नाज़रीन, नाई मुहर्रम हराम के सिलसिले में सॼे मुल्क जिया मोरो ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में भी मातमी जुलूस बरामद कया पिया वञनि। अंजुमन हुसैनी पारां मरकज़ी इमाम बारगाह हुसैनी मां मातमी जुलूस कढियो वियो, जॾहिं त ॿियनि इलाइक़नि मां भी मातमी जुलूस कढी करबला जे शहीदनि खे भेटा पेश कई वई। उन हवाले सां रिपोर्ट कयो आहे अयाज़ सोलंगी। मुहर्रमुल हराम के सिलसिले में पूरी दुनिया जिया मोरो ऐं भरपासे में मातमी जुलूस बरामद किया पिया वञनि। करबला के शहीदनि के भेटा पेश करण जो सिलसिलो जारी है। अंजुमन हुसैनी मोरो पारां मरकज़ी इमाम बारगाह हुसैनी मां सेज शहजादा कासिम अलम पाक गाज़ी अब्बास सां गॾु हज़ारे अज़ादारनि सां मातमी जुलूस कढियो वियो, जॾहिं त मोरो भरिसां जवार सरवर अली अल हुसैनी ऐं उबैद रहमान जतोई जे ज़ेर निगरानी टिन ज़ुलजनाउन ऐं सेजुनि ते मुश्तमिल काफ़िलो बरामद कियो वियो। मातमी जुलूस शहर के मुख़्तलिफ़ पिड़नि खां आज़ादारी की सूरत में हुसैनी चौक ते पहुतो, जिथे मजलिस अज़ा बर्पा कई वई। मातमी जुलूस की सिक्योरिटी जा इंतजाम सख्त किया विया। आलमदार स्काउट और ओपन स्काउट ग्रुप जा जवान सिक्योरिटी जा फराज सरंजाम ॾेई रहा हुआ। असांजे एक्सपेक्टेशन का वधिक क्राउड आ, मोमिनीन में इजाफो आ बतदरी जो असां समझो पियो उन खां बीणो टीणो लगे तो पियो ऐं पंहिंजे टाइमिंग्स ते पूरो उन जगह ते अचे पियो, हलंदो पियो अचे। सब खां पहिरियों त शुक्र अल्हम्दुलिल्लाह 6 मुहर्रम खां वठी हिन महिल ताईं हिकु त पीसफुल माहौल आहे। ॿियो इहो आहे त ज़ाहिर आहे मुहर्रम पाक आशूर जा ॾियारा आहिनि, उन हवाले सां सुन्नी ऐं शिया भाउर जेके आहिनि उहे गॾिजी मौला इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जो जेको आहे सो उनजो मातम उनजो ॾुख करे रहिया आहिनि। ऐं जेको आहे सो उमेद आहे त अलाह खां दुआ आहे त पूरी सिंध में ऐं मोरे में भी ये सब कुछ जो है सो अमन अमान से थी वञे। इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो काफ़िलो यकीन रखो मां ये काफ़िलो जॾहिं काफ़िले में अचां थो महसूस कयां थो, छो तो मां हर साल करबला चहलम ते वेंदड़ आहियां। उते जॾहिं सहूलियतूं मां ॾिसंदो आहियां उन्हनि अरबनि जूं उन्हनि महिमाननि जूं ख़िदमतूं, यकीनन हिते भी ख़िदमतूं थियनि थियूं पर उते भी ख़िदमतूं अहिड़ियूं थियूं थियनि जो असांखे हर शइ विसरी थी वञे। ऐं ग़मे हुसैन हर मुसलमान जेको भी आहे उन ते इहो फर्ज़ आहे। 6 मुहर्रम का वठी काफ़िलो रवानो थींदो आहे, जेको पंहिंजे रूटनि मां फिरी वरी चौक में मजलिस थींदी, हींअर उन खां पोइ वरी काफ़िलो पंहिंजे इमाम बारगाह पहुचंदो। सब जो मुकम्मल इंतजाम थियल आहिनि। असांजो स्टाफ नफ़री जेको बिल्कुलु लॻल आहे। असां पाण आहियूं, 2 एस आहिनि, 4 हेड कांस्टेबल आहिनि ऐं 50 पुलिस वारा आहिनि। बिल्कुलु अमन लेडीज़ पुलिस भी आहे उते, लेडीज़ ते जेको बिल्कुलु लॻी पई आहे। ते अज़ादारनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी जिन चयो त मातमी काफ़िला मातमी सबीलूं कढी मौला इमाम हुसैन अलैहिस्सलाम जो जेको करबला में ॾिनल कुर्बानी ऐं प्यार ऐं मोहबत ऐं अमन ऐं भाईचारे जो जेको पैगाम आहे उहो वरजायूं था, जॾहिं त सिक्योरिटी जा इंतज़ाम इंतहाई सख़्त कया विया आहिनि। दाख़िली ऐं ख़ारिजी रस्तनि ते कंडेदार तारूं रखी रस्ता बंदि कया विया आहिनि। कैमरामैन जुमन सोलंगी सां गॾु मोरा अयाज़ सोलंगी, आवाज़ TV न्यूज़ मोरो।